अरे सुन बेटा, सीधा खाती सीधा हई, आवारा खाती आवारा। अरे सुन बेटा, सीधा खाती सीधा हई, आवारा खाती आवारा। और चौहान के मारल फिर को वो नजर ना आवेला दोबारा। अरे ठोकले बकेस ना होला, हवे चौहान जी के टोला। ठोकले बकेस ना होला। रे बेटा जादे चौहान जी के समझावल ना जाला। रे बेटा जादे चौहान जी के समझावल ना जाला। भले आज जेल हो या काले फिर बेल हो, आ परसों ये खेल हो। खेल हो गई पवन, खेल हो गई डबल ड्यूटी वाला खेली कैसे खेल। चौहान का एक क्यों असूल है जो चौहान से जलता है उसे और जलाओ। चौहान का एक क्यों असूल है जो चौहान से जलता है उसे और जलाओ। जो ज्यादा कुत्ते का तरह भौंकता है उसे चौहान जी का हवेली को बुलाओ। हवे चौहान जी के टोला। ठोकले बकेस ना होला।